महाद्वीप के नांव। सुनव, भूगोल के कक्षा में का तुमन विश्व के महाद्वीप के गोठ ला जानत हव? हाव, जाने हन। सात ठन महाद्वीप हे ना? बने गोठ। ओखर नाम पता हे? हाव, ओखर नाव हावे एशिया, अफ्रीका, उत्तरी अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्कटिका, यूरोप अउ ऑस्ट्रेलिया। वाह, सुघर। का ओखर बने-बने विशेष गोठ बात ला जानत हवस? हाव, एशिया सबले बड़े महाद्वीप हावे अउ जिहां सबले बड़े पहाड़ के चोटी हावे माउंट एवरेस्ट। अफ्रीका महाद्वीप में सहारा हावे, सबले बड़े अउ गरम रेगिस्तान। उत्तरी अउ दक्षिण अमेरिका जमीन के एक ठन नानकुन पट्टी ले जुड़े हावे, जेखर नाम हावे इस्थमस ऑफ पनामा। अंटार्कटिका सबले ठंडा अउ सूखा महाद्वीप हे, अउ ये हर एक ठन इकलौता महाद्वीप हावे, जिहां आदमी मन एक जगह स्थायी नइ रह सके। यूरोप में अब्बड़ अकन जुन्ना ऐतिहासिक अउ सांस्कृतिक जगह हावे, जइसे आईफल टावर अउ कोलोसियम। अउ ऑस्ट्रेलिया सबले नानकुन महाद्वीप अउ नानकुन देश घलो हावय। वाह, तोला तो सब गोठ पता हावे, बताए बर शुक्रिया। कोनो बात नहीं भाई, भूगोल के बारे में गोठ बात करे में मोला बने लागथे। जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलावो।